हेलो सब मने जो हाँ जे मैं समले जे कौशल केन्ता अछन अपन मने बोलती है बोली आमे आशा करछु हमें बढ़िया रहछु आ आज रहछि हमर उड़िया नववर्ष तार संगे हो जे आज महाविष्णु पूर्णा संक्रांति आ हनुमान जयंती आज गोटे दिन कितने पवित्र दिन टे आज तो बहुत खुशी लगुच बहुत बढ़िया लगुच मोर तरफ नु मो पर समस्त तरफ नु आप समस्त ओडिया नववर्ष महाविष्णु पूर्णा संक्रांति आउ हनुमान जयंती गुड़दुटे शुभेच्छा गुड़दुटे शुभकामना समस्त तो माँ समले समस्त बढ़िया से रखि थौं खुशी से रखि थौं आमर ओडिया नववर्षा समस्त मंगलमय हो सुखमय हो खुशी से रहूँ समस्ते बढ़िया रहूँ जहार भी जेनटा इच्छा अच्छे आम ओडिया नववर्ष से समस्त इच्छाटा पूरण हो जाऊ मैंने केन्ता मन अच्छा पणा संक्रांति की आम के मनासु जेनता कि आज हनुमान जयंती तो पूजा हेसी आरपे कि जेहेतु आज पणा संक्रांति ये तो पणा टी तो बनवार जरूरी है आ बना हेसी मंदिर मैके गाँव मैं पूजा कराएसी मंदिर मैके तो पणा नहीं कर घर घर सब आड़के सी पणा के छिटसन सब घरे तो इन एंता पूजा हेसी इन भी एंता मंदिर मैके पूजा हेसी आ घरे भी पणा बनई कर पूजा कर मानने बजरंग बल्कि पूजा कर सब आड़े छिटी सकुचु मैं एंता पणा बनई कर पूजा पाठ कर सकलु न आउ पणा संक्रांति जेहेतु पणा पीवाटा तो बनू से ही तो आज आपे मुझ दही पणा के सेयर करमी तार संगे और दुई रकम पणा आम आज पीऊँ जेनता कि कुशेर पणा आगे अच्छे बंगला मैंने कि बंगलार जूस कह पना तना कह मानने बंगला के जूस बनकर पीम तो सीटा के कणा देकर बनाही सब आपतामी वीडियो रे तो चलून जीमा आम पनहीर पणा बनामा जेनटा कि अति सहजरी आपण मैंने बनई पारे पी पारे आउ जेनटा कि यहाँ देखा खरा मसे दही पीवाटा आम पेट के ठंडा करसी आमर देह लगे बहुत बढ़िया है मैंने जेनटा कि दही यहाँ देखा तो खरा मस समस्ते पीसन भी खाएसन भी रायता बनकरी हो कि कढ़ी बनकरी हो एंत बहुत बढ़िया है दहीटा हमर पेटर लगे जेनटा कि ठंडा करसी तो चलू आज आम बनामा दही पणा तो आपण मैं सेयर करमी आज नुआ बरसरी पणा संक्रांति आज आम स्पेशली बनुचे दही पणा तो चलो मुझे देखे तारे आप भिडियो देखा लगे पाइबे जेहतु विशाल बजार किसी सामान घेनवा लगे तो से भिडियो आप सागे दुई भिड के मुझे गोटे थी एड कर दे आपे आज मुझे सेयर करुचे तो समस्त को फेर घे आम ओडिया नववर्षर गुरुदुटी शुभेच्छा गुरुदुटी शुभकामना तो देखो ना देखा दही गुटे किना अच्छे आ गुड़ अच्छे दुई भेला आईटा गुरस टिके अच्छे हाँ देखा देखो ना दही के देदेली तापर यही जेने गुड़ के ठेसिक रखी से गुड़ जगह आपने चीनी भी दे पारे तापर गुरस के देदेली आ गुड़ के देकर हाथ काटा पीसी आनुछे देख पीसी कर आनी देली ना आतक लगवार कथा पेन टी दे दूसरे पूरा भल ही तो ये ठंडा पेन दौचे फ्रिज रहा बरफ भी दे पारे ये ठंडा लग्सी पूरा आ फ्रिज थी दही भी थे तो एम भी ठंडा लग्वा से आरपर देख कदेल काटी से छोट छोट अंगूर आउ काजू तो सबके देखिए बुलेदेमी आते बेले पनाटा पीमा के खणे खणे मुहे पड़ूसी कदेल कि अंगूर कि काजू ना तो बढ़िया लग्सी पीवार लगे तो यह सब देकर मिक्स करदेला तो हो गला हमारे पनाटा रेडी आपने चाहिए तो ये मरीच पाउडर टिके भी दे पारे आ फलमूल जेनता कि डालीम डालीम देवा तो आपने डालीम भी दे पारे तो बनी गला हमर पनाटा रेडी हो गला तारपर देखो इटा बंगला आ चीनी टिके गुरस कि पिसला है जूस बनाई आटा कुशीर पना यहाँ दही पना रेडी हो गला हमर तीनटा तो दही पना आ बंगला जूस रे टिके टिके देखो इटा काजू दे दूसरे आम सुंदर दिखवा कहीकि तो एंता प्रकार आपने बनई पारे पी पारे बंगला जूसटा बहुत बढ़िया लग्सी तो ये बंगला बगे आप अमृतमुड़ार जूस भी एंता बनई पारे आमर पुराणा भिडियो अमृतमुड़ार जूसटा मुझे देखे थी आपने देखी पारे से भिडियोटा के बनी से बंगला जूस तार आसन आम सब मिसिक बुलमा विशाल मोर आउ काने काने हमें गिनुछु आपन मांगो के में बतामे
তারপরে দেখুন আমি ভিতরকে যাচ্ছি এটা ও দেখি পারুথিবে কপড়া মানে এটা তলনু হি চালু আছে আর মল মাংকে গলে তো জানো চালু পড় মানে কপড়া জি যাকে এতি হে এক সে এক পুরা আর বিশাল রে কাণ হেছি কি সব জিনিস মিলি আসি কো ঘরর খাইবা পিবার জিনিস নে করি কপড়া লতা সব তো ভাল লাগছে যিবার লাগে যেনটা কপড়া ভি না গেনছু তো ঘরর সামান ভি নে করি আসি পারুছু তাতের লাগি যেসু আমি বাজার কে ঘায় গে আর গোটে থেকে গোটে ফ্রি রেবে কেবে অফর ভি থিসি তো সেটা বঢ়িয়া লাগছি তো আমি লিফ্ট সিনা গলু ন এটা উপরকে যাচ্ছু আমি সিঁড়িতে চড়ি চড়ি করি কাইম বেলা দেখুন সিঁড়ি তর তর না জিনিস মানে আছে দেখবার লাগে মিলছি কেন কেন জিনিসটা অছি ফের তারপরে আসলা বেলা সে জিনিসকে নিয়ে করি আসি পারুছ আর লিফ্ট যাব বেলা এই জিনিসটা দেখবার না মিলে না তো সেই লাগে এটা যাইছু আমি সিঁড়ি বাটু করি আর ওটা দেখুন লিকুইড মানে গোটেকি ফিনাইল মানে বি অছে তো কেন কেন সামান আমাকে আনবার অছে এটা দেখতে দেখতে আমি যাচ্ছু আর যেটা আনবার সেটা ধরতেল যাচ্ছু ডালা গোটে নেছু ও সেটি ভরতেল যাচ্ছু আর ইয়াড়কে দেখুন এটা বিস্কিট মানে সব প্রকারের বিস্কিট মানে আছে নমকিন চকলেট বালা মেরি সব প্রকারের কহ যা যেটা ইচ্ছা নেগরি হাসি পারবে তো ইয়াড়িটা মিক্সচার মানে ভি খট্টা মিঠা নমকিন মির্চা বালা সব ফ্লেভর অলগা অলগা কহ এটা দেখুন জুস মানে এপল জুস অনার জুস সব জুস মানে ইয়াড়ে থিলা আর তারপরে এটা দেখুন পাস্তা আর এই মলর সামান মানে কানা কানা আছে আপনার আমি কেতে বতামি সবু তো আপনার জানুছেন মলরে সবু মিলি যাইছি ইয়ার্কিটা সাবুন মানে কলগেট সরফ এটা মানে লা আমি বর্তন সাফ করবার লাগে সে লিকুইড আনবার লা তো এটা একা সাংে যে তিনটা সিসি সেটা দেখুল বর্তন সাফ করবার লিকুইড বি অছে হারপিক বি অছে আর টাই সাফ করবারটা বি অছে তো সেটা বি গোটে নিয়ে করে আমি আসলু আর ইয়ার্কি দেখুন এটা লিকুইড মানে আছে এটা তো লিকুইডকে ভি নিয়ে করে আসলু আর তারপরে যে বর্তন সফা করছেন তার সেটা ভি নিয়ে করে আসলু তিনটাকে 30 টাকা তারপরে বুলতে বুলতে গলু আমি মিক্সচার আনবার লা খট্টা মিঠা বালা ছুয়া মানে বহুত পছন্দ করছেন তো সেটা আনলু তারপরে ফেরি টমাটোর সস এটা কিছু সামান ঘরর নেই করি আসলু আমি তো আপনার সবু আর কি বুলে দেছি আপনার মানে দেখুন আর কানা কানা বিশাল মেগা মলরে মিলুছে আপন মানে দেখুন বুলুন আর যদি রায়গড় আসুছেন তো ঘিনি বিক্রি করি নেবে এটা
Thank you.
विशाल सबु जिनिस काणे काणे आनसे कपड़ा मैंने बहुत सुंदर सुंदर अच्छे सबुआड़े बुलडुटे आपमन को देखाली भल लगी आशा कर सबुआड़े बुझी कर विशाल बजार विशाल मेगा मॉल लगला जो आप कह बढ़िया लगे लाइक टी निश्चय करबे।